masti.in मैया सबके घर आ गइल बड़ी, कितना नीक लगता रे बाबू। और दुर्गा पूजा समिति के द्वारा आज देवी जागरण के आयोजन रखल गइल बा। तो हम चाहतानी कि जितना लोग देवी जागरण में आइल बा सभे अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी। सभे प्रेम से बोली दुर्गा मैया की। मैया आ गइल बाड़ी, स्वागत में जुट गइल बाड़े। एही ना एगो भक्त अपना मेहरारू से कहता रे, का कहता रे कैसे कि अपना मोहलिया से निकल हरी सबके मम्मी सूत गइल का मास्टर। अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी, अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। खीरा खावा खाना देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहतरी कि पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। आई पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। बेला काम करो बेला काम करो आई के सेरावा सवारी स्वागतम करो। अपना सर में गमछा बंधले बा, सब लोग एक बार खोल के लहरा दे और तनी बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली, कौना चीज पर। एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी अरे जिया प्यार झूमेली झूम झूम हरी हरी नीनी। पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का लागेला सब जानता ने दिया ढक्कन गाई ऐसा ना चलता गा के बताबो पैसा ले ले बाड़ू हैंगा थोड़ी गा सुनी होई दिया लागी ए पिया दिया लागी औरी ढक्कनियो लागी हो ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला की छननियो लागी हो ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला की छननियो लागी हो। लेकिन पहले के पूजा में आजकल के पूजा में बड़ा अंतर हो गइल बा। पहले के लोग पूजा करे मंदिर जाता लो, लेकिन आजकल के लड़की मंदिर के गेट पर सैंडल पहन के कहते सो हेलो दुर्गा माँ। औरी का मोबाइल ले तारी सो अब मुंह चोंगा लेखा बना के कहते सो कि मैं हूँ और ये मेरी माँ है और यहाँ पूजा हो रहा है। खैर छोड़ा हमनी के का लेवे देवे के बा आवा। अरे खा जा ब्यास अखिल सिखे सारी कृपा महतारी बनैले हो रही हाना त जैसे अढ़ौला बनैलू वैसे बनैले हो रही हाना त जैसे अढ़ौला बनैलू वैसे बनैले हो रही हाना। श्याम आकाश आ विवेक जी
कृपा बनैले हो